शीघ्र शीघ्र रोषई कार्य आरंभ कर भीम आसबार समय हो गलानी तमे मोटे चिंता कर ना भणजा मामू तोर शकुनी थिबा जगह रे को काम तोर साध्य हेची जे सब साध्य करी छाड़ीबी ना पुरातन पंडा सहित मु अछि परा अरे पंडा बाबू डाक से पिला दीटा को रांदिबा कार्य रे टिके सहाय्य करिवे हां डाकुची डाकुची आसरे मधु गंज रसाई कार्य रे टिके सहाय्य करिबा हाँ हेलो जे बंधु बांधव जा कला ये दादा भाई सुना हो अमर कथा ये दादा भाई सुना हो अमर कथा आमे दुईटा आइ बुआ छै फुल पंडा पाके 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 गंजुआ पिला के गंजाई लड़ा हो मत लड़ा मधुआ के सब दिने आमे निशा पीरे गले भी साधु को सुखे ना बोधु कुट कुटा झाड़वाटाई आमर बोले दे यस खादी मुनगा डाल दीना झाड़ले झाड़ू पेट पूरा नाई बोल नहीं सब दिने आमे मद पीरे गले भी साधु को सुखे ये दीदी मन सुनारी आमर कथा के ये बाली फुल सुना काय आमर कथा के आमे दुईटा आइ बुआ छै फुल पंडा पाके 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 नहीं हुआ मुझे घोट दिया शुरुता करीबू तमके तबे हेले राजी नहीं जीवू आजी मानसाई गुरु लेखे तबे हेले राजी नहीं जीवू आजी मानसाई गुरु लेखे ये बाली फुल सुना काय आमर कथा के ए पंडाया सुना काय आमर कथा के रांधा बड़ा काजे खेटाई देलु दारू काउड़ी के रांधा बड़ा काजे खेटाई देलु दारू काउड़ी के
একে বলবো রে বড়ু কেন ভাই? আরে একে বলবো রে মামা এই চল কেউ তো এই বাবা রে চোখনি মামা চুপ করো সোনা দুইটা আরে একে বলবো রে দুর্জন দাদি ओका कुछ कपड़ करी भाई करी बामन भिखारी नहीं ना बुदू ये ना बाप मन तुम्हार नाम और काय काय नाम है ना ओए ओए मोरना कूदो मावरना मधु कायटा कुदू अरे बाबार नाम मधु बाबा रे नाम अरे मारे नाम तो मोरना बुदो बावर नाम साधु बाबा रे वो ही करना मने नहीं कुदू बुदू दुई भाई बाटे मारलु से धाम ना गई छाड़ दिल से जीवुता भाई जाओ बे सब मधुआ को जगुड़ा को बाबा रे दूसरा दादी आमे दुईटा कुतु बुतु ढाका देले बोलो टोर के पादू अरी मारबी बोले गोदो बुतु जाओ बेसा পুরো চলো পড়া শীঘ্র শীঘ্র রোজই কার্য আরম্ভ করো হ্যাঁ করছি করছি আসো ভাই কুদু বুদু রসাই কাজরে টিকে সাহায্য করিব अबे तू सोला निया जाली बोला तू कोड़े पकेबू কড়াই পকাইবো आले ना आले अन्ना कोड़ी अन्ना चुली चुली लगाबी से मुयान टुड़का ना जोय टुड़का बाबा रे पानी मुत्रा बाबा रे चोखनी मामा खेती कान से अब दखनी अबे सोला मानो को पिटी पिट पर साबाड़ कर दे बुझिलो कोन घमा चल छबे आ ना जोय टुड़काई बुझ गई ना जोय टुड़का दा चली जाय आले ना बनाई बुझ आना आओ ईटा मन कई दगनी मोटर चलेला पर मारबा त ढिस ढास बुस बस के तो खाउस खाए अरे निया चलो बे निया चलो शीघ्र अरे ना लगाई बुचरो ओहो देखो मोई रांदणाकारी घाटो अछि चाटू को धरी भात रांधिले तरकारी परे हेबो खीरी पूरी बिसलडू देखो बिसलडू देखो बिसलडू ओहो गुहा घिरा सी तेल पकाई मजा करी करी रांधुची से ही पूरा
পুরচন পণ্ড ব্রাহ্মণ পিলা সুজন দেখ সুজন ওহো କ୍ଷୀରି ପୁରୀ ଛେନା କାକରା ପିଠା ସବୁ ଯାକ ଭଲ ଲାଗୁଛି ମିଠା ଏବେ ମୁଁ କରୁଛି ବିଷ ଲଡୁଟା ସୁଜନ ଦେଖ ସୁଜନ ଏବେ ମୁଁ କରୁଛି ବିଷ ଲଡୁଟା ସୁଜନ ଦେଖ ସୁଜନ মহারাজ মহারাজ সৌগা মিঠা আইটম অমৃত ভোজন প্রস্তুত হয়ে গেলা খাইবা পাই বসি পড়ন্ত হিমন আসিলা যায় আইবা কেমিতে আসিগলা ভଣଜା এই দেখুন কেড়ে বড় গন্ডা ভার নেই চালি আসুଅଛି আস তাঙ্ক আসিবা যায় দণ্ডে বিশ্রাম করিবা জ্যেষ্ঠ ভাই দুর্যোধন মধ্যম পাণ্ডব প্রাণ প্রণাম প্রণাম গ্রহণ করি এই গন্ডা উপহার গ্রহণ করন্তু আস ভাই ভীম ভাই দুষ এই গন্ডা বারକୁ ନେଇ ପରିଚାର ଗଣକୁ ଦିଅ ସେମାନେ ତାର ସନ୍ତାରେ ମାଂସ କାଟି ଭୋଜନ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ কচি ভাই তাহলে মু নেইকি যাউছি এই গন্ডা মারকু পরিষ্কার করতে আজি ଆମେ ଗୋଟାଏ ମିଷ୍ଟାନ୍ନ ଭୋଜନର ଆୟୋଜନ କରିଛୁ ଆମ ସହିତ ଭୋଜନ କରି ଘରକୁ ଚାଲିଯିବ ଠିକ ଅଛି ଭାଇ ତାହେଲେ ମୁଁ ଭୋଜନ ଖାଇ ଘରକୁ ଫେରିଯିବି পুরাতন পণ্ডা শীঘ্র শীঘ্র নিষ্ঠান বান্টি দিও ওরে ভଣଜା ତମେ ମାନେ ବସି ପଡ ମୁଁ ଖଲି ପତ୍ର ପକାଇ ଦେଉଅଛି ପୁରଚନ ପଣ୍ଡା ଭୋଜନ ବାଣ୍ଟିବେ আরে পণ্ডা বাবু দেখুছ কোন শীঘ্র শীঘ্র ভোজন বাଣ୍ଟ হও আজ্ঞা বসি পড়ন্তু ମୁଁ ବାଣ୍ଟୁଛି ହେଲା ବସ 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 বস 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 হেলা বস
হাত তো আমি সাধু আসতানি না পোড়া টুয়া মন টু আমন এই বড় কই নবে হাত তো আমি সাথে না শোনা চুপ কর তোমারে এই কচু কোন তুই काय बोलू हात तो আমি সাধু बोलू ना আবে তুই শিখাইবো হ্যাঁ ই চোখনি মা আমি সাথে হাড় দিলে পান্না দইলা মা দক্সি আছে পোড়া টুয়া মন ମୋ ଭଣଜା ମାନେ ବସିଛନ୍ତି ହେଲା नो डिस्टर्ब বাবার ইংলিশ ବେଶୀ କଥା କହୁଛୁ ତୁ ପାଠ ପଢିଥିଲେ ସିନା ଜାଣିଥାନ୍ତୁ ରେ ଇଂଲିଶ ପଢିଛୁ ଭାଇ आले ना खा तो मोर मोरे तो तो रोगिस के हम के हुए ता আমো শীঘ্র মান্ত हो रे भणजा तांक कथा धरनी मु बांटी दउची खा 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 केते खाइबु खा କେତେ ଖାଇବୁ ଖା ठीक अछि मामो भोकरे मो पेट जळी जाउची दियो मामो खाइबा को दियो मते ଓରେ ଭଣଜା ହଉ ଦଉଛି ଦଉଛି ଆରେ ପଣ୍ଡା ବାବୁ ଦେଖୁଛ କଣ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଭୋଜନ ବାଣ୍ଟ हो आज्ञा बांटुची बसी पड़ंतु समस्ते बसी पड़ंतु ବସି ପଡ ରେ ଭଣଜା ଖାଇବ ହେଲା ବସି ପଡ ଭଣଜା ଦଉଛି आसरे बस खाइब भजन केते बढ़िया तैयारी करिछि जान बसी आनंदे भणजा कर भजन बसी आनंदे भणजा कर भजन अरे रहो ଗଣ୍ଡଗୋଳ କାଇଁ କରୁଛୁ ମୁଁ ପରା ଦଉଛି मामो जहा दौछ मो पेट को नियंठ होसी मामो दियो आउरी खाइबा को दियो मते ଆରେ ଭଣଜା ଏଇଟା ତୋର ପେଟ ନା ପିଟି ଯେତେ ଖାଉଛୁ ତୋର ପେଟ ନିୟନ୍ତ୍ରଣ ହଉନି मारन बीर मांड के देखी कलत से उठा बोलबै तो ताकर मांड के दी आमे से दुनो दूरा द डुला अबे ତମାନେ ପୁଣି ପୁଣି କଥା କହିବାକୁ ଲାଗିଲା ହଁ बाबारी चोखनी मामा लो कता कहले दोस हे बाबारे डोरा कता कहले दोस दखनी कता ना कहले कोड़े ବେଶୀ କଥା କହିବନି ହେଲା नोय ना कई पेट के धोई आइलिस कंता बोलबु अछि अरे भणजा तांक कथा धरनी रे भणजा मु दउची खाओ आराम रे बसी खाओ हेला ବସି ଖାଅ राजा दुर्योधन भाई दुशासन सखा भाई वीर कर्ण अलगा अलगा खाई बसी दुशा पाखे भीमसेन अलगा अलगा खाई बसी दुशा पाखे भीमसेन खाओ देउची मजारे खाओ बसिन बसी आनंदे भणजा कर भजन
तुम भाई भाई को कोली आउ सरीब नाई रे पिला दिनु रे एमिति खाली माडो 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 खाली माडो गल खाली होतिबो अरे तमे पूरा भाई भाई हैं अरे मु परा दउची तुम माने शांति रे बसी खाइले हबो नाइ की मोर रंग गांजा बढ़िया আছে না মারন উঠাইবা কে দে हैं তোরটা কে তলে আকা তুই তলে আকা না আমি উঠে আকা अरे तमे मो भणजाकू गांजा भिड़ैछ তোর কলুয়া তলে বসলাম মোর রংবা নয় উড়ি উড়ি মারছিছে উড়ি উড়ি কাইটা বলবি এস চকনি মামা গাঁজা আবে সোলা মানে পিটি বি ধরি খেলা আরে ভণজা তাঙ্ক কথা ধরনি হেলা তাঙ্ক কথা ধরনি বসো বসো খাও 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 खाओ तमे माने खाओ हला समस्ते बसिले खाइबा को देले सुण आहे सुजन पिसलड़ू जाक भीम को देले से खाई देला भीमसेन मामो मामो सबुठो लड़ू ही बढ़िया हिच मामो ए लड़ू बढ़िया हिची और इदे मते खाइबा को ओरे भण जाई ने ने खा खा केते खाइबु खा पिसलड़ू जाक भीम को देले से खाई देला भीमसेन खाओ देउची मजारे खाओ बसिन बसी आनंदे भणजा कर भजन बसी आनंदे भणजा कर भजन এটা তো বল ভাই কাতি বান্ধু প্রথম কারিগর সমান কাতির বাবু এই তো তুই তো দর বলি তো মানা লেড়িটি বতরলি এসি মারলা মোর গাঁজা মকে মারছি তুই তো লা ধরলি ना एती गोड़ के ना दर के साथी मार कोणी आरंभ कर देले बम्मा ने एटा कोण लगैछ तमे हैं मामू मामू मो मुंडटा कहीं की घुरी जाउछि मामू मामू मो छतिया जल जाउछि मामू मामू मते तमे कोण कोण गटाई मते खाइबा देई देलो मामू मो मो छाती जळी मो मुंडटा घुरी जाउछि मामू मो मुंडटा घुरी जाउछि अरे नाही रे भणदा नाही बेसी खाई देली बिसलड़ू खाई उठी न पारई अति व्याकुल से हेला हेला झाड़ा बांती सरीला सकती भीमसेन मरी गला मामो मो छातीटा जळी जाउछि मामो मो मुंडटा घुरी जाउछि हेला झाड़ा बांती सरीला सकती भीमसेन मरी गला देख मारिले विश्वासे विष देइन देले भसाई जमुना जड़े नहीं देले भसाई जमुना जड़े नहीं मामू मामू तो मत कौन गोटाई दे देलो मामू मो सही लोडू खाइबा मात्रे मो छातीटा जळी जाउछि मामू मते लागुछि तो मते विष दे दिछ मामू भारी भारी सस हेलाडी मामू पीबक पानी दियो मामू पीबक पानी दियो मामू पानी टिके दियो मते औरे भणजा ए ने पानी पिए ने पी रे भणजा पी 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 पानी पी केते पिउछु पी
ଗଲା ରେ ଭଣଜା ଗଲା ସାତ ପାଞ୍ଜିର ଗଲା ବୁଝିଲ ଏବେ ଆଉ କିଛି ଚିନ୍ତା ନାହିଁ ଏ ଛଡ଼ା ଭୀମ ବିଶ୍ୱ ଲড়ুকাই মরিলিউ এ তোরা দেখবি তো পাণ্ডব সেনাকু ভাই দুষ সকাকর্ণ ভীমর শবকু নেই যমুনা নদীরে বসাই দিও 7 দিন ভিতরে শব তার নষ্ট হয়ে যাব জলরে থিবা মাছ কঙ্কড়া কুম্ভীর কাই শবকু তার নষ্ট করে দেবে ঠিক আছে ভাই আম্মা তোর এই কথা সাঙ্গবু না মোর মার কাই করগলা দগনি ভাইকে ভাই 20 দিন মরনে মারলাস ইদি চোখ এই কুদু বুদু যদি একতা খা করে কইছো ভীম খুব জানতে বিষ লড়ু দেলি মারে তুই মো দুইটাকে বি সেমিতি মারি দিবে ইদি চোখনি মামা কিড়াই করে বুঝিল ভাই তুই তো মারলে যদি কইছ ভীমକୁ ଯେମିତି ମାରିଲ ତମ ମାନଙ୍କୁ ବି তুই ঠিক তুই ସେମିତି ମାରିବୁ তুই ବୁଝିଲ? জীবন তুই তো কত জীবন রো রো তো কিড়াইছি না এ ডোকরা দখনি এইটা বিস্তর বন যায় কে না এটা বিস্তর বন যায় কে এ এমতি করে করে মারবাস এ ভাই নাও এ তার ভঞ্জাক তো মরনে মারলে তার ভাই কে তো বিস্তি মারলে আমি কো নাই জু ভাই এই মোড় के উঁচো এরনে পিঙি দো যমুনা নদী লগে আরে কুদু বুদু তোর হবে সবকু যমুনা নইরে নেই বাসাই দেবা আবে ধর আলে না ধরবু আছে কোয়লে মাঠ কেত মাঠ না ঠিক আছে আনা ভাই ধরাও